کراچی میں دسمبر 2024 سے اب تک خاتون سمیت 44 افراد کی لاشیں ملی ہیں۔ بتایا جا رہا ہے کہ ان میں سے بیشتر نشے کے عادی تھے۔ 13 نشے کے عادی افراد سردی کے باعث موت کی آغوش میں گئے۔ تفصیل بتائیں گے قمر علی مستوئی۔ سماجی تنظیم کے ترجمان کے مطابق دسمبر 2024 سے اب تک شہر بھر سے 44 بے گھر نشے کے عادی افراد کی لاشیں ملی ہیں۔ مرنے والوں میں ایک خاتون بھی شامل ہے۔ 44 میں سے 13 نشے کے عادی افراد کی موت سردی کی وجہ سے ہوئی۔ ان افراد کے پاس سردی کا مقابلہ کرنے کے لیے گرم کپڑے، بستر اور کمبل نہیں تھا۔ سردی سے بچنے کے لیے نشے کے عادی افراد منشیات کے استعمال کی مقدار بھی بڑھا دیتے ہیں۔ منشیات کی مقدار اور سردی میں اضافہ نشے کے عادی افراد کی موت کا سبب بن رہی ہے۔ ان میں زیادہ تر جو ہے وہ لوگ تھے جو ہم نے فٹ پاتھوں سے اور پلوں کے نیچے سے جو اٹھائے ہیں، جن کے پاس اوڑھنے کے لیے کمبل نہیں تھا، نیچے بچھانے کے لیے کوئی رضائی نہیں تھی یا کوئی ایسی چیز نہیں تھی جو یہ اپنے آپ کو سردی سے بچا سکتے۔ ہلاک نشے کے عادی بیشتر افراد بے گھر ہونے کی وجہ سے ان کی شناخت بھی نہیں کی جا سکی۔ کراچی کے شہریوں کو سردی کا شدت سے انتظار ہوتا ہے، مگر نشے کے عادی افراد جو اس موسم کا مقابلہ کرنے کے لیے گرم کپڑوں سے محفوظ ہیں، ان کے لیے یہ موت کا پیغام لائی ہے۔ کیمرہ مین زبیر الدین کے ساتھ قمر علی مستوئی، جیو نیوز، کراچی۔ کراچی کے مضافاتی علاقے کاٹھور کے قریب کوسٹ گارڈ اہلکار کو نامعلوم کار سوار نے ٹکر مار دی۔ پولیس کے مطابق ٹکر کے نتیجے میں کوسٹ گارڈ اہلکار زخمی ہو گیا، جسے اسپتال منتقل کر دیا ہے۔ زخمی اہلکار نے کار کے لیے روکی تھی، تاہم کار سوار رکنے کے بجائے کوسٹ گارڈ اہلکار کو ٹکر مار کر فرار ہو گیا۔ اسماعیل خان میں گاڑی حادثے کا شکار ڈسٹرکٹ ایجوکیشن افسر کا ڈرائیور اور اہلکار جاں بحق۔ ڈی ای او غلام فاطمہ شدید زخمی حالت میں پشاور منتقل کر دی گئی ہیں۔ ڈی ای او غلام فاطمہ جنوبی وزیرستان میں تعینات ہیں۔ حادثہ پشاور میں میٹنگ کے بعد واپس آتے ہوئے پیش آیا۔ وزیر اعظم میاں محمد شہباز شریف آج کراچی کا دورہ کریں گے۔ وزیر اعظم دورہ کراچی میں پاکستان اسٹاک ایکسچینج بھی جائیں گے۔ وزیر اعظم کے ہمراہ وزیر خزانہ، چیئرمین ایف بی آر سمیت اہم وزراء بھی ہوں گے۔ وزیر اعظم بزنس کمیونٹی کے سرکردہ شخصیات سے ملاقاتیں کریں گے اور ساؤتھ ایشیا پورٹ ٹرمنل پر فیس لیس سسٹم کا جائزہ لیں گے۔ وزیر اعظم شہباز شریف نے کہا ہے کہ بجلی کی قیمت میں کمی کیے بغیر نہ ایکسپورٹس اور نہ ہی شرح نمو بڑھ سکتی ہے۔ وفاقی کابینہ سے خطاب میں وزیر اعظم نے کہا کہ بجلی کی قیمت میں کمی کے لیے 2-3 آپشنز سامنے آئے ہیں۔ اسی ہفتے حتمی شکل دے دیں گے، مگر فیصلے کے لیے آئی ایم ایف کے پاس جانا پڑے گا۔ یو اے ای کے صدر سے رحیم یار خان میں مفید ملاقات ہوئی ہے۔ وزیر اعظم نے بتایا کہ یو اے ای کے صدر نے جنوری میں واجب الادا $2 ارب کی ادائیگی کی مہلت میں توسیع کر دی ہے۔ ڈی سی کرم پر حملہ امن معاہدے کو سبوتاژ کرنے کی کوشش ہے۔ ڈپٹی کمشنر جاوید اللہ محسود کی صحت یابی کے لیے دعا گو ہیں۔ میں نے پچھلے ہفتے ایک میٹنگ لی تھی جس میں بجلی کو ہم کس طریقے سے اس کی قیمت کم کر سکتے ہیں، خود اپنے تائیں اور صوبوں کے ساتھ مل کر، تو 2-3 آپشنز بنائی ہیں۔ انشاءاللہ رواں ہفتے میں انشاءاللہ مجھے امید ہے کہ ہم اس کے اوپر مزید ایک کمپریہنسو میٹنگ کر کے تو ہم جو ہمارے پاس آپشنز اویلیبل ہیں ان کو ہم تیزی سے ہم آگے لے کے بڑھیں گے۔ اتوار کو رحیم یار خان ہیں جو یو اے ای کے پریزیڈنٹ شیخ محمد بن زائد سے ملاقات ہوئی تھی۔ میں نے کہا کہ جو ہم نے ایک ہدف مقرر کیا ہے اس میں اگر کچھ $1 بلین کی انویسٹمنٹ ہو جائے تو اس سے بڑا اچھا ایک تاثر قائم ہوگا۔ تو اس میں انہوں نے بڑی خوشی کے ساتھ مجھے کہا کہ آپ کے اس ماہ یعنی جنوری میں $2 بلین کی پیمنٹ ڈیو ہے جو ہم نے واپس کرنی ہے۔ تو انہوں نے کہا کہ ہمیں خوشی ہے کہ ہم اس کو ایکسٹینڈ کر رہے ہیں۔ تو انہوں نے وہاں پر فوری طور پر یہ خود ہی انہوں نے پرپوزل دی، میں نے ان کا شکریہ ادا کیا۔ لوئر کرم میں انفارچونیٹلی یعنی امن معاہدے کے بعد پھر ایک واقعہ ہوا اور وہاں پر قافلے پر حملہ کیا گیا اور ڈپٹی کمشنر وہاں پر زخمی ہو گئے۔ تو ایک بڑی مذموم حرکت ہے ہمارے اس امن کے معاہدے کو سبوٹاژ کرنے کے لیے۔
कराची के सारिफीन के लिए फ़ी यूनिट बिजली 49 पैसे और सरकारी बिजली तकसीम कार कंपनीज़ के लिए 75 पैसे सस्ती कर दी गई है। नेपरा ने के इलेक्ट्रिक की अक्टूबर और सरकारी बिजली तकसीम कार कंपनीज़ की नवंबर की फ्यूल प्राइस एडजस्टमेंट का नोटिफिकेशन जारी कर दिया है। नेपरा नोटिफिकेशन के मुताबिक नवंबर की फ्यूल प्राइस एडजस्टमेंट के तहत डिस्कोस के सारिफीन के लिए बिजली 75 पैसे फ़ी यूनिट सस्ती की गई है, जबकि के इलेक्ट्रिक के सारिफीन के लिए अक्टूबर की फ्यूल प्राइस एडजस्टमेंट की मद में बिजली 49 पैसे फ़ी यूनिट सस्ती की गई है। अक्टूबर और नवंबर के एडजस्टमेंट का रिलीफ जनवरी के बिल्स में सारिफीन को मुंतकिल होगा। माहाना 100 यूनिट तक बिजली इस्तेमाल करने वाले लाइफलाइन सारिफीन समेत 300 यूनिट तक बिजली इस्तेमाल करने वाले घरेलू सारिफीन को ये रिलीफ नहीं मिलेगा। और अब बात करेंगे खुर्रम की। हंगू के इलाके टल से 5 रोज़ बाद भी अशियाए खुरोनोश से लदे ट्रक ज़िला खुर्रम नहीं पहुँच सके। ज़िला खुर्रम में खुराक और अद्वियात न मिलने के बाद शहरी मुश्किलात का शिकार हैं। मज़ीद तफसीलात अली अफजल अफजाल से। ज़िला खुर्रम में हमदर्द के रास्तों की बंदिश के बायस शहरियों की शदीद मुश्किलात का सामना है, जबकि टल शहर से ज़िला खुर्रम के लिए 80 से ज़ायद ट्रकों का काफिला अब तक रवाना ना हो सका, जो 5 रोज़ से टल में इंतज़ार कर रहे हैं। और इन 80 ट्रकों में से तकरीबन 40 से ज़ायद ट्रक सामान लेकर वापस चले गए हैं, जबकि बाकी ज़िला खुर्रम रवानगी के इंतज़ार में है। ज़िला इंतज़ामिया का कहना है कि परशनार प्रेस क्लब के बाहर एहतिजाजी धरना ज़िला खुर्रम में दफ़ा 144 के नफाज के बाद ख़त्म किया गया है। ताहम लोअर खुर्रम के इलाके मंदूरी में ताहाल एहतिजाजी धरना जारी है, जिसके बायस ट्रकों का काफिला परशनार रवानगी में ताख़ीर हो रही है। जो ही रास्ते क्लियर होते हैं ट्रकों का ये काफिला रवाना किया जाएगा, जबकि दूसरी जानिब परशनार के शहरी काफिले में ताख़ीर पर एहतिजाज कर रहे हैं और उनका मुतालबा है कि जल्द शेख खुरोनोश का ये काफिला परशनार रवाना किया जाए ताकि शहरियों की मुश्किलात में कमी आ सके। हंगू की तहसील टल में खुर्रम के लिए काफिले की रवानगी के लिए आज 5वें रोज़ भी इक़दाम किए जा रहे हैं। ज़राए के मुताबिक धरना मुजाहिरीन के साथ मुज़ाकराती अमल काफ़ी हद तक कामयाब हुआ है। कभी इम्कान है कि आज खुर्रम पारा चिनार के लिए काफिला रवाना कर दिया जाएगा। तफसील बताएंगे जियो न्यूज़ के नुमाइंदे इसारुल हक कासमी। जी बिल्कुल, इस वक्त मैं हंगू तहसील टल कैंट के सामने मौजूद हूँ। खुर्रम कन्वाई के लिए जो गाड़ियाँ यहाँ पर आई थी उसमें तकरीबन 25 के करीब गाड़ियाँ वापस चली गई है, लेकिन ज़्यादातर गाड़ियाँ यहाँ पर कैंट में मौजूद है। इस हवाले से हमने ज़राए से बात की है। ज़राए के मुताबिक कल रात देर तक मंदूरी धरना मुजाहिरीन के साथ ज़िला इंतज़ामिया, कमिश्नर कोहाट और अस्करी हुकाम के बातचीत हो गई है। आज ये कभी इम्कानात है कि आज किसी भी तरीके से खुर्रम कन्वाई को रवाना किया जाएगा, क्योंकि धरना मुजाहिरीन के साथ तकरीबन कामयाब मुज़ाकरात हो गए हैं। तो ज़राए ने ये उम्मीद ज़ाहिर की है कि आज किसी भी तरीके से खुर्रम कन्वाई को रवाना किया जाएगा। जो गाड़ियाँ वापस चले गए थे हंगू कोहाट, ड्राइवर से हमने बात की। ड्राइवरों के मुताबिक उसमें भी जो शेख खुरोनोश है वो भी वापस आ रहे हैं। सिक्योरिटी फोर्सेस के खैबर पख्तूनख्वा में 3 मुख्तलिफ कार्रवाइयाँ ऑपरेशन में 19 खवारिज हलाक कर दिए। 3 बहादुर जवानों ने जामे शहादत नोश किया। ISPR के मुताबिक सिक्योरिटी फोर्सेस ने 6 और 7 जनवरी को खैबर पख्तूनख्वा में 3 मुख्तलिफ ऑपरेशन किए। सिक्योरिटी फोर्सेस ने पेशावर के इलाके मतनी में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया, जिसमें सिक्योरिटी फोर्सेस ने खवारिज के ठिकाने को मौसर तरीके से निशाना बनाया। ऑपरेशन में 8 खवारिज को मार दिया गया। ज़िला मोहम्मद के इलाके बैजई में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया गया। फायरिंग के तबादले में 8 खवारिज हलाक हुए। सिक्योरिटी फोर्सेस ने तीसरी कार्रवाई करक में की। ऑपरेशन में 3 खवारिज मार दिए गए, जबकि शदीद फायरिंग के तबादले के दौरान लांस हवलदार अब्बास अली, नायक मोहम्मद नज़ीर और नायक मोहम्मद उस्मान ने जामे शहादत नोश की। इलाकों में पाए जाने वाले किसी भी खारजी के खात्मे के लिए क्लियरेंस ऑपरेशन जारी है। ISPR के मुताबिक पाकिस्तान की सिक्योरिटी फोर्सेस मुल्क से दहशतगर्दी की लानत के खात्मे के लिए पुरआज़्म हैं। हमारे बहादुर सिपाहियों की ऐसी कुर्बानियाँ हमारे आज़्म को मजबूत करती हैं।
पंजाब के ज़िला तोंसा से मुत्तसिल पंजाब खैबर पख्तूनख्वा सरहदी इलाके में दहशत गर्दों और पुलिस के दरमियान झड़प हुई। दहशत गर्दों ने रॉकेट लॉन्चर से पुलिस पर हमला किया। RPO के मुताबिक जवाबी कार्रवाई पर दहशत गर्द पहाड़ों की तरफ फरार हो गए। RPO सज्जाद हसन के मुताबिक तहसील बोहावा के इलाके में दहशत गर्द पुलिस पर रॉकेट लॉन्चर से हमलावर हुए। पुलिस और CGD ने कार्रवाई करते हुए दहशत गर्दों के ठिकानों को मसमार कर दिया। RPO का कहना है दहशत गर्दी के ठिकाने से हसास नौयत के दस्तावेजात और नक्शे भी मिले हैं। पंजाब खैबर पख्तूनख्वा सरहदी इलाकों में सर्च ऑपरेशन भी जारी है। साबिक वज़ीर-ए-आज़म के खिलाफ कानूनी कार्रवाई का फैसला पाकिस्तानी अदालतों को करना है। अमरीकी स्टेट डिपार्टमेंट का कहना है कि बानी PTI के केसेस पाकिस्तानी आईन और कवानीन के मुताबिक ही तय होंगे। अमरीकी शख्सियत बशमूल ज़ल्मी खलीलज़ाद और अमरीकी कांग्रेस अरकान के बानी PTI से मुतालिक बयानात पर तर्जुमान अमरीकी स्टेट डिपार्टमेंट ने नुमाइंदा जियो न्यूज़ हैदर शिराजी को तहरीरी जवाब दिया है। अपने जवाब में तर्जुमान स्टेट डिपार्टमेंट का कहना था कि हम कांग्रेस के ख़त व किताबत पर तबसरा नहीं करते। साबिक़ वज़ीर-ए-आज़म की क़ैद पर तर्जुमान का कहना था कि बानी के खिलाफ कानूनी कार्रवाई का फैसला पाकिस्तानी अदालतों को ही करना है और बानी PTI के केसेस पाकिस्तानी आईन और कवानीन के मुताबिक ही होंगे। तर्जुमान ने यह भी कहा कि अमरीका पाकिस्तान में जमहूरी उसूलों, आइनी और इंसानी हुकूक़ की हुक्मरानी का हमेशा मुतालबा करता रहा है। इंसानी हुकूक़ अमरीका और पाकिस्तान के ताल्लुकात का एक अहम हिस्सा है। तर्जुमान स्टेट डिपार्टमेंट ने कहा कि इंसानी हुकूक़ से में दीगर निकात पर बाकायदगी से पाकिस्तानी हुक्काम से राबते में हैं और दुनिया भर के ममालिक की तरह इंसानी हुकूक़, कानून की हुक्मरानी और जमहूरी उसूलों के पासदारी के मामले पर भी पाकिस्तान से राब्ते पर हैं। अमरीकी स्टेट डिपार्टमेंट से ज़ल्मी खलीलज़ाद और अमरीकी शख्सियात के किरदार और ऑफिशियल पोजीशन का पूछा गया था जो बानी PTI की रिहाई का मुतालबा कर रहे हैं। अमरीकी तर्जुमान स्टेट डिपार्टमेंट का कहना है कि साबिक़ वज़ीर-ए-आज़म के खिलाफ कानूनी कार्रवाई का फैसला पाकिस्तानी अदालतों को ही करना है और बानी PTI के केसेस पाकिस्तानी आइन और कवानीन के मुताबिक होंगे। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज का कहना है उनकी डिक्शनरी में अगर मगर नहीं है। हर रोज़ एक नया चैलेंज होता है। अमराज़े कल्ब का नया अस्पताल तकमील के आखिरी मराहिल में है। इंसुलिन की होम डिलीवरी भी शुरू कर रहे हैं। लाहौर में हेल्थ क्लिनिक प्रोग्राम की इफ्तिताही तकरीब से खिताब करते हुए वज़ीर आला मरियम नवाज ने कहा कि हमारे दिल के दरवाजे सबके लिए खुले हैं। आबादी बढ़ गई है और वसाइल कम हैं। पिछले दौर में मुफ्त अद्वियात की फराहमी का सिलसिला रोक दिया गया था और कैंसर के मरीज सड़कों पर आ गए थे। अफसोस हमारे यहाँ अद्वियात चोरी हो जाती हैं। मुस्तहिक मरीजों की मदद के लिए अस्पतालों में हेल्प डेस्क कायम होंगे। मोबाइल हेल्थ क्लिनिक्स मौसर अंदाज में काम कर रहे हैं। देही इलाकों में भी मुफ्त अद्वियात का सिलसिला जारी है। मुस्तहिक मरीजों को उनकी दहलीज पर अद्वियात पहुँचाई जा रही हैं। दीगर सूबों के मरीजों का भी मुफ्त इलाज किया जा रहा है। सेहत के शोबे में हम दुनिया से बहुत पीछे हैं। इस्लामाबाद में जाफर क्रिकेट लीग टूर्नामेंट मुनक़िद हुआ जिसमें गलियात के मुख्तलिफ देहात की 26 टीमों ने हिस्सा लिया। तफसीलात इस रिपोर्ट में। इस्लामाबाद में जाफर क्रिकेट लीग टूर्नामेंट का इनेकाद भुट्टो ग्राउंड में कराया गया। मुंतज़मीन के मुताबिक 4 साल से टूर्नामेंट कराए जा रहे हैं। इन मैचेस से कई प्लेयर अंडर 19 में खेल रहे हैं। मुख्तलिफ लोग हमें सपोर्ट कर रहे हैं इसमें। अभी तक हमें ना PCB ने कोई सपोर्ट किया है ना हुकूमती। ये मुख्तलिफ बिजनेसमैन या कम्यूनिटी या बरादरीज़म या ख़ुद हम फाइनेंशली इसको अरेंज करते हैं करके तो हम ये नौजवानों को ये प्लेटफार्म मुहैया करते हैं। ये हम पहाड़ों से एबटाबाद डिस्ट्रिक्ट एबटाबाद की गलियात की सारी टीम्स खेल रही हैं यहाँ पे। तो वहाँ पे चूँकि रीजन होता है PCB के मैच चलते रहते हैं एक ही ग्राउंड एबटाबाद में, तो इसलिए हम यहाँ पे आते हैं। ग्राउंड्स की बड़ी कमी है। टूर्नामेंट में कुल 26 टीमों ने हिस्सा लिया। फाइनल में KRJ ने पहले बैटिंग करते हुए 20 ओवर्स में 177 रन बनाए, जबकि निमली मेहरा लेपर्ड टीम ने 17 ओवर में फतह हासिल कर ली। तकरीब में रुकने कौमी असम्बली मुस्लिम लीग नून अंजुम अकील बतौर मेहमान खुसूसी शरीक हुए। गेम से तलक बावजूद इसके कि आप जानते हैं कि गलियात वगैरह में ऐसी सहूलतें मुयसर नहीं हैं, लेकिन फिर भी इनका गेम से दिलचस्पी और मोहब्बत का इज़हार है और जिस तरह ये बच्चे खेलते हैं ये भी इंशाल्लाह इंटरनेशनल टीम में जा सकते हैं। प्लेयर ऑफ द टूर्नामेंट, बेस्ट बॉलर, बेस्ट बैट्समैन टूर्नामेंट में इनामात तकसीम किए गए। शुरका का कहना था कि इस तरह के मौके टैलेंट को सामने लाने में मददगार साबित होंगे। कैमरामैन मोहम्मद हाकान के साथ मोहम्मद फैजान राजा, जियो न्यूज़, इस्लामाबाद।
معروف فیشن ڈیزائنر محمود بھٹی کے اعزاز میں پاکستان فلم ٹی وی جرنلسٹ ایسوسی ایشن نے کراچی میں تقریب کا اہتمام کیا۔ محمود بھٹی نے لاہور سے پیرس تک کے سفر پر مبنی آپ بیتی سے نوجوانوں کا حوصلہ بڑھایا۔ آرٹس کونسل کراچی میں ایک شام معروف فیشن ڈیزائنر محمود بھٹی کے نام رکھی گئی۔ تقریب میں اداکار مصطفیٰ قریشی، اداکارہ نیلوفر سمیت فیشن ڈیزائنرز نے کہا کہ محمود بھٹی وطن کی مٹی اپنے ساتھ پیرس لے کر گئے۔ فرانس کی حکومت نے ان پر 3 فلمیں بنائیں۔ محمود بھٹی نے ثابت کر دیا کہ اگر ہمت اور حوصلہ ہو تو ایک عام آدمی ساری دنیا پر راج کر سکتا ہے۔ محمود بھٹی کا کہنا تھا جب پیرس گیا تو پیسے نہیں تھے، 2 ماہ میٹرو میں گزارے، صفائی کا کام کیا، پھر اسی فرانس میں عمارت خریدی۔ 96 میں میں نے فیشن شو پاکستان میں شروع کیے، لاہور میں اسکول بنایا، پھر میں نے بچوں کو سپانسر کرنا شروع کیا۔ NCA کالج، پنجاب یونیورسٹی میں، یہ SOS چلڈرن میں، فاؤنٹین ہاؤس میں، یہ سب کو میں نے شروع کیا۔ پھر میں نے کہا ایک ہاسپٹل بھی لاہور میں اچھا ہونا چاہیے، جاتے ہیں سارے باہر علاج کرانے کے لیے، یہ ہاسپٹل کیوں نہیں بنتا ہے یہاں پہ؟ پھر میں نے ہاسپٹل شروع کروایا۔ پھر میں نے 2000 بچوں کو سپانسر کرنا شروع کیا پاکستان میں، کیونکہ کتنے ہمارے بڑے اوورسیز پاکستانی ہیں نا، ویل نون جو پاکستانی ہیں نا ماشاءاللہ، جن کے پاس کچھ پیسے ہوتے ہیں، کہتا ہے یار اپنی کنٹری میں ہم بچوں کو آگے لے کے جائیں کیونکہ یہ ہمارا فیوچر ہے۔ امریکہ کے نو منتخب صدر ڈونلڈ ٹرمپ نے خلیج میکسیکو کا نام خلیج امریکہ رکھ دینے جبکہ کینیڈا کے خلاف اقتصادی طاقت استعمال کرنے کا اعلان کر دیا ہے۔ حلف برداری سے پہلے پریس کانفرنس میں ڈونلڈ ٹرمپ نے کہا کہ خلیج میکسیکو کے نام کی تبدیلی وہ اس لیے کریں گے کیونکہ یہ امریکہ کے پانی ہیں۔ خلیج میکسیکو 2,18,000 اسکوائر میل پر پھیلا ہوا سمندر ہے جو کہ امریکہ کے جنوب مشرق اور میکسیکو کے درمیان ہے۔ ٹرمپ نے اپنی اس خواہش کو دہرایا کہ وہ کینیڈا کو امریکہ کی 51ویں ریاست بنانا چاہتے ہیں۔ ٹرمپ نے خبردار کیا کہ اگر میکسیکو اور کینیڈا نے غیر قانونی امیگریشن اور منشیات سمگلنگ نہ روکی تو وہ امریکہ کے ان 2 بڑے تجارتی شراکت داروں پر 25% ٹیرف لگا دیں گے۔ ٹرمپ نے یہ بھی کہا کہ کینیڈا کو بھولنا نہیں چاہیے کہ اس کا دفاع امریکہ کرتا ہے، ساتھ ہی مطالبہ کیا کہ قومی سلامتی مقاصد کے لیے گرین لینڈ بھی امریکہ کو ملنا چاہیے۔ نامنتخب امریکی صدر نے نیٹو ممالک پر بھی زور دیا کہ وہ دفاعی بجٹ دگنا کرے اور اسے GDP کے 5% تک لے جائیں۔ کینیڈا کے وزیر اعظم جسٹن ٹروڈو نے امریکہ کے نو منتخب صدر ڈونلڈ ٹرمپ کو کرارا جواب دیا اور کہا کہ کینیڈا قیامت تک امریکہ میں ضم نہیں ہوگا۔ امریکہ کے صدر ڈونلڈ ٹرمپ نے کہا تھا کہ وہ کینیڈا کے خلاف اقتصادی قوت استعمال کریں گے اور کینیڈا کو امریکہ کی 51ویں ریاست بننا چاہیے۔ ٹرمپ کا کہنا ہے کہ وہ کینیڈا سے درآمد کی جانے والی اشیاء پر 25% ٹیرف عائد کریں گے۔ کینیڈین وزیر خارجہ میلانی جولی نے کہا کہ ٹرمپ کا بیان اس بات کا اظہار ہے کہ انہیں سمجھ ہی نہیں کہ کینیڈا کی اصل طاقت ہے کیا اور کینیڈا کبھی دھمکیوں کے سامنے نہیں جھکے گا۔ کنزرویٹو اپوزیشن لیڈر نے بھی کہا کہ کینیڈا ایک عظیم خود مختار ملک ہے اور یہ کبھی امریکہ کی 51ویں ریاست نہیں بنے گا۔